कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली गौरा मड़ैया से। बोले बाबा जी पूछे चिड़ैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से। ब्रह्मा से पूछे विष्णु से पूछे, ब्रह्मा से पूछे, विष्णु से पूछे, पूछ लेनी लक्ष्मी मैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली गौरा मड़ैया से। बोले जी पूछे चिड़ैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली। से पूछे लक्ष्मण से पूछे, राम से पूछे, लक्ष्मण से पूछे, जाके पूछ पूछे ले सीता मैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली गौरा मड़ैया से। बोले बाबा पूछे चिड़ैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली गौरा मड़ैया से। कृष्णा से पूछे राधा से पूछे, कृष्णा से पूछे, बलदाऊ से पूछे, मैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से, कहाँ गइली गौरा मड़ैया से। जब पूछे चिड़ैया से कहाँ गइली गौरा मड़ैया से। पहले में दया मांगा दूसरे में चर्चा, पहले में दया मांगा दूसरे में चर्चा, तीसरे में नामा शिवैया से कहाँ गइली गौरा